जयराम। ओहो! जयराम। जयराम। ये कोन आदमी हे गा? मार चारों मुड़ा झरपर, झरपर, झरपर मन मारे रहेगा थोड़े। अभी तक के पहचान नहीं आत हे, लेकिन ठीक हे। एला बुला के मैं परिचय पूछ लेथों कि कोन हे। अरे ये! अरे का जी? एती आ, एती आ। ए बता मोला ते। हाँ। मोला ए चीज समझ नहीं आथे। तोला का चीज समझ नहीं आथे? ते टूरी हे, धुन टूरा ते। वाह, वाह। हाँ जी। हो गे। ये अंधरा चुचरू लहू नहीं दिखत हे। आ एक एक बीच तक दाढ़ी, चार चार अंगुल के मेछा। ओ टूरी अउ टूरा नहीं चिन्ह सकत हे। ए भैया, ओए! जेन बात ला तैं अभी पूछेस ना, अच्छा। वही बात ला जेन समय मैं पढ़त रहेंव, हाँ। त मोर स्कूल में एक झन नवा नवा गुरुजी आ रहिस जी। अच्छा, अच्छा। तेनो मोला पूछथे, मस्त 9 बजे नहा खोर के गेंव मैं स्कूल में, बढ़िया प्रार्थना के लाइन में अइसे खड़ा हूँ। ते हा? अब वो गुरुजी दूरिहा ले देखथे, का कथे? का कथे? रे ये जंपिंग इधर आ कथे। अच्छा, तोला? दौड़ा गेंव, यस कमीना गुरुजी। या, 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 वाह गा। तहन का कथे ओहा? का कहिस? बेटा, मोला ये समझ नहीं आत रे। अच्छा। तैं टूरा धुन टूरी अस। अच्छा कहिस। महूँ ला खुद के समझ नहीं आत हे, तैं टूरी धुन टूरा तें। तब मैं गुरुजी ल का कहेंव जानथस? का कहे? गुरुजी, अच्छा। अगर तोला कहीं शक हे, हाँ। त तैं ह खोल के देख ले के। ए, एती आ। का जी? ए बता ते हा। हाँ। गुरुजी हा, काला खोल के देखही? अरे रजिस्टर ला जी। रजिस्टर ला? अरे वो नवा नवा गुरुजी आ रहिस हे। अच्छा बता दे ते हा। रजिस्टर में से का प्रमाणित होथे रजिस्टर ला खोले के? ले, रजिस्टर में अगर मैं कहूँ टूरा हूँ गुरुजी, हाँ। तो ओमा लिखाय होही मुकेश कुमार यादव। अच्छा। अगर कहूँ मैं टूरी हो गया हूँ, हाँ। टूरी, टूरी, हाँ, हाँ। तो ओमा लिखाय होही कुमारी मुकेश्वरी के। सही बात हे। ओमा तो एकदम मुकेश कुमार यादव जी लिखाय रहिस जी। गो। हाँ? एकर मतलब तो लड़का हे। तोला कोई शक होही त बता। शक मोला नहीं हे, हाँ। लेकिन शक एकर सेती लगत रहिस मोला। त ए बता, हाँ। ते लड़का हस, त एला काबर पहिने होबे? ये त मोर बचपन के आदत हे जी। अच्छा, तोर बचपन के आदत हे। एकर बिना मोर सुपा नहीं डोले। वाह रे सुपा वाले। सुनत हस भैया? ओए। जब मैं पैदा होय, अच्छा। मोर दाई ददा मन छट्ठी कराइस। हाँ। ओ ममा दाई ला छट्ठी के नेवता दे रहिस। वो जो दे नाक ला खजवात तेला। अच्छा, हाँ, हाँ। उही ना? हाँ। ओ ममा दाई ह छट्ठी म गिस, हाँ। त उहाँ जम्फर धर के चल दिस मोर बर। उही दिन ले मोर जम्फर पहिने के आदत बने भैया। उही दिन ले तोर जम्फर उही दिन ले आदत बने। सुनत हस मुकेश? हाँ। अगर मोला तोर संग में जाना हे, हाँ। तो ये जेन कपड़ा पहिने हस ना, हाँ, हाँ। ये कपड़ा ते तुरंत छोड़ के आ। नहीं, नहीं लेगा। मैं नहीं लेगा भाई। देखत हस गा, लाल हे आधा बीच में मोला छोड़ के जाहूँ कथे। ना मोर इहाँ आप राज, ना बाप राज दादा। मोला कोन खाए पियल दिही? जब जाहूँ तेकरे संग जाहूँ। ए भैया, ओए। मैं जाहूँ तोर संग। ऐसे ना? हाँ। तुरंत कपड़ा छोड़ मैं के आ। तुरंत छोड़ के आवत हूँ। ए भैया। ओए। मैं आ गया जी। वाह। भैया। कैसे? मैं कैसे दिखत हूँ? एक नंबर दिखे तो बड़ स्मार्ट लगे तैं। सही में? आखर का दिखत बता ना। हाँ? भगवान कसम बने खूबसूरत दिखती तो कुछ का कहती। देवानंद आन जाए। भगवान कसम भाई मैं हा एला ना। मोर हेल्थ, मोर बॉडी देख के गोविंदा का दिखत हस कही कहत रहे। हाँ, हाँ। ये कहाँ डोकरा का दिखत हस कही। अब लेबे नहीं। अब मैं तोला लेगहूँ भाई। हाँ। संग में लेगहूँ अउ संग में लेगे के बाद में जतिक देवी देवता माड़े हावे, हाँ। वो पूरा देवी देवता के दर्शन घलक तोला करा के लाहूँ। ऐसे का? हाँ। हाँ भैया, ले चल। ले चल जाबो। ले चल, ठीक है। सुनत हस मुकेश? हाँ। धन हमर मन के किस्मत हे संगवारी। अउ धन हमर मन के भाग हे भैया। आय नहीं? हाँ। ये गांव में आके हाँ भैया। चार गंगा के दर्शन ल पाएन भाई। भैया। ओए। ये मन का हे? ये मन पहचान नहीं जानो भैया। इही मन तो गंगा हे मोर भाई। ये मन गंगा हे? हाँ मुकेश। भैया। हाँ। आज मोला 5-6 दिन हो गए घर ले निकले। अच्छा। मोला सुध मन के नहाए खोरे नहीं मिले हे भैया। हाँ। तैं मोर चड्डी बनियान धर, मैं इही गंगा में डुबकी लगा के आवत हूँ। अरे, ए, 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 एती आ, एती आ, एती आ। कहाँ जा सकते हैं? अरे नहाए बर जावत हूँ। मुकेश। ओए। कि तैं समझत होबे भाई कि एला बहती गंगा होही इसी के। हाँ भैया। बहती गंगा नो हे मोर भाई। त ये मन कोन हे भैया? संत समाज मानव गंगा हे मुकेश। ऐसे का? हाँ। त इकर मन के? मस्त जयकारा हो जाए मुकेश। हाँ भैया। बोल दे संत समाज मानव गंगा की। जय। मुकेश। ओए। जतिक रस्सी के पार बैठे हे, खड़े हे। हाँ, हाँ। ये मन ला जानथस? नहीं जानो भैया, यहू मन ला कोन हे तेला। नहीं जानस ना? हाँ, हाँ। इही मन तो शंकर भगवान हे मोर भाई। ये मन का हे? शंकर भगवान हे मुकेश। ए भैया। ओए। ये मन ला काय कहे? शंकर भगवान हे मोर भाई। मोला सब समझ आत हे भैया। अच्छा। लेकिन मोला एक ठन नहीं दिखत हे। का चीज? हाँ। इकर मन के सांप कहाँ नहीं दिखत? कहाँ नहीं दिखत? अरे, ओए। गाँव का सांप खोजे गया तो मेरा। सुनत हस भैया, कैलाश पर्वत में सुघर शंकर भगवान बैठे रथे। बिल्कुल बैठे हे। अउ ओखर गला में ऐसे नांग देवता ह गुरमिटा गुरमिटा कैसे फुसकारे रथे। बिल्कुल। लेकिन इखर कोनो में नांग देव नहीं दिखत हे, मैं इमला कैसे शंकर भगवान मानव? मुकेश। ओए। ओ शंकर भगवान कैलाश पर्वत में बैठे हे। हाँ। अउ ये शंकर भगवान संत समाज मानव शंकर भगवान हे मुकेश। ऐसे का? हाँ। त इकरो मन के? मस्त जयकारा हो जाए। हाँ भैया। बोल दे शंकर भगवान की। जय। मुकेश। ओए। अब ये पार के काय जानथस? इमन ला? हाँ। एहू मन ला नहीं जानो भैया। एहू मन ला नहीं जानस? हाँ, हाँ। सुनत हस भाई। हाँ। इही शंकर भगवान के। ऐसे? पत्नी माता पार्वती हे मुकेश। इमन हा? पार्वती हे मुकेश। इकरो मन से मस्त जयकारा हो जाए। इकरो मन के जयकारा हो जाए। हाँ। बोल दे माता। ए दाई वो। ए रे। ओए। ते का नानमुन लइका अस, ते में तोला पाही, पा, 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 ही बलात हे। ए भैया। ओए। आज तक हो गे मैं हा माता पार्वती ला सुग्घर लुगरा पहिरे। अच्छा। सीधा पल्ला ले सर म पल्लू डारे बैठे शंकर भगवान के साइड में देखे रहे हों भैया। सही बात हे भाई। लेकिन आज देखत हों, कोनो जींस, कोनो ट्राउजर, हाँ। कोनो स्कर्ट ड्रेस, कोनो सूट, त मोर हो गे आधा छूट भैया। मोर हो गे आधा छूट। तोला बोले गोठिया नहीं आय ना तो मत गोठिया करते हैं। मुकेश। ओए। माता पार्वती के नौ रूप होथे भाई। ऐसे का? हाँ, नौ रूप में कोई भी रूप लेके विराजमान हो सकथे मुकेश। हाँ। वही प्रकार के माता पार्वती हे मुकेश। ऐसे? हाँ। त इकर मन के? मस्त जयकारा हो जाए मुकेश। हाँ भैया, बोल दे माता पार्वती मैया की। जय। मुकेश। ओए। अरे जेन छोटे छोटे सामने में बैठे हे रे। हाँ। ये मन ला पहचानथस? यहू मन ला नहीं जानों भैया। यहू मन ला नहीं जानस? हाँ, हाँ। इही तो गणेश भगवान हे मुकेश। ये का हे? गणेश भगवान हे। मैं नहीं जानों, कैसे गणेश भगवान, नहीं मानों मैं। नहीं जानस? हाँ, हाँ। सुनत हस मुकेश? हाँ। इही ला कथे रे। काय कथे? अरे एक दंत दयावंत चार भुज धारी। इखर मुसवा ल रांध के खाबो झन देबे गा। अरे, कहाँ मुसवा ल भूंज के खाबे ते? वैसे नहीं कहा था भैया। वैसे नहीं कहा भाई। हाँ। एक दंत दयावंत चार भुज धारी। ऐसे? मूस के सवारी का, लड्डू के भोग लगे, मूस के सवारी कथे। ऐसे का? तो ते वहाँ भूंज के खात हस। ए भैया। इही आवे गणेश भगवान। ए भैया, ये कैसे बैठे हे? बने पलथिया के बैठे हे। अउ ये कैसे देखत हे? टुकुर टुकुर देखत हे। ये कैसे हाँसत हे? बने हाँसत हे। एकर मुसवा घलो नहीं दिखत हे। वो हरे मुसवा वाले। ए भैया। ओए। मैं हे आज तक हो गए। हाँ। मस्त गणेश भगवान ला हर भादो के महीना में, बिल्कुल। हर गांव में, हर चौराहा, हर गली में बैठे रथे भैया। बिल्कुल माड़े रथे। ओ गणेश भगवान के साइड में बिल्कुल एक ठो मुसवा टुक ले बैठे रथे। बैठे रथे। अउ इखर कोई मेर मुसवा नहीं बैठे भैया। मैं एला गणेश भगवान कैसे माना जी? सुनत हस भाई? हाँ। मैं कहा था कि कैसे मान ला वैसे कहिके। हाँ। ओ गणेश भगवान ह मुसवा के सवारी करथे। ऐसे? ये गणेश भगवान ह साइकिल सवारी वाले। ऐसे का? कैंची खाप चलाथे ऐसे। कैंची खाप वाले। मस्त इखर मस्त जयकारा हो जाए। हाँ भैया। बोल दे साइकिल सवारी गणेश भगवान की। ए, मुकेश। ओए। ए जतिक आके बैठे हे। हाँ। दाई ददा, भाई बहिनी। हाँ। इमन काय कहत हे जानथस? काय कहत हे भैया? अरे इमन दुनों भाई आ ले, अतेक बेर होगे पटेर पटेर मारत हवे। हाँ। अभी तक के कोई हमर मन के कोई नमन भजन नहीं जाने का, ऐसे कहिके। एखर ले भाई। हाँ। मस्त हम दुनों भाई आए हवन। सुनते लगा के प्रेम से इखर मन से नमन भजन ले लेथन मोर भाई। हाँ भैया, ले चल, ठीक है। अजी सदा भवानी दाहे। अरे सदा भवानी दाहे। वाह भैया, वाह, वाह। अजी सन्मुखी रहे गणेश। गणेश। पांच देव मिल रक्षा करे। वाह भैया, वाह, वाह। ब्रह्मा भी। अरे सरस्वती ने स्वर दिए, गुरु ने दिए ज्ञान। ज्ञान। सरस्वती ने स्वर दिए। वाह भैया, वाह, वाह। आज गुरु ने दिए ज्ञान जी। माता पिता ने जन्म दिए। वाह भैया, वाह, वाह। आज रूप दिए। मुकेश। हाँ भैया। ये बैठे ते मन का कहत हे जानथस? का कहत हे भैया? ओ तो खैर बड़े भाई जइसन बने तइसन टूटी फूटी अपन मुंह से सुनाइस हे। हाँ। ऐसे कहिके, अब तोर पारी हे भाई। हाँ। तोर मुंह ला जोहत बैठे हे मन ह। ये मन ह मोर मुंह ला जोहत बैठे हे। मुंह ल जोहत बैठे, दूर हम काबर बैठे हो? मैं तीर में आत हूँ। मोर मुंह ल जोहत बैठे मौसी, बने बैठे दाई, अच्छा बैठे हे। तहूँ बैठे हो ममा दाई, बने बैठे हे, बढ़िया बैठे हे। अउ तहूँ बैठे साढ़ू, बने बैठे हे, अच्छा बैठे हे। फेर बिना पानी कैसे बैठे हे? कैसे बैठे हे? ए रे, ओए। ये मन हा बैठे हे, तो जाना माना तोला लागत होही कि ये मन हा भाठा भर्री बैठे हे, समझत होबे। सुना सन भैया, ओ मोर साढ़ू लुखरू बैठे देखे मैं हा। अच्छा। मोला भोरहा हो गे रिहिस भैया, भोरहा मैं ओला पूछ परे। वैसा नहीं बैठे हे भाई। हाँ। ये मन ऐसे बैठे हवे। कैसे बैठे? कि तोर मुंह से कुछ शब्द से सुनना चाहत हवे। ऐसे का? हाँ। सुनत हस भैया? ओए। ये मन मोर मुंह से कुछ सुनना चाहत हे। बिल्कुल मोर भाई। मैं इमन ला सुनावत हूँ, अउ तहूँ सुन। हाँ। अजी कुर्बान हे ओकर मइके अउ गाँव गाँव में ससुराल। अच्छा, अच्छा, अच्छा। अजी कुर्बान हे ओकर मइके अउ गाँव गाँव में ससुराल। ये हो। अउ जगह जगह मा दूल्हा खड़े भैया। वाह, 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 वाह। अउ घर घर बगरे। वाह रे हत्यारा। ए, ए मेरा ना। कैसे? ए बता रे बाबू। हाँ। अगर तोला बोले गोठियाय ला नहीं आए, तो मत गोठियाय कर ते हा। तैं ह मार खाबे त खाबे, तोर संग महूँ ला मार खवाबे। नहीं खावँव भैया, मोर रहत ले तैं काबर मार खाबे? अइसे? त? अच्छा, ये बता तैं ह। हाँ। ये कोरबा में तोर मइके का चीज रे? नहीं जानस? नहीं जानँव। ये का चीज हे? कते हे? ये दे हा। ये तो अंगरी हे। एला नहीं कहत हँव। त काला कथस? ये बरत हे हा। अच्छा, ये मन हा? हाँ। ये मन तो लाइन हे जी। अउ ये कहाँ ले आहे? कोरबा ले। अरे, उही तो ओखर जन्मभूमि, ओखर मइके हे जी। वाह रे। अच्छा, कोरबा। ओ। अब ये जगह जगह में हे के गाँव गाँव ससुरार। गाँव गाँव ससुरार हे। वहू नहीं जानस? आहा। हर गाँव में भैया मस्त ट्रांसफार्मर लगे लगे हवे। वो तो लगे हे जी। अरे, उही तो ओखर ससुरार हे जी। ट्रांसफार्मर? का? अब ये जगह जगह में दूल्हा खड़े हे, घर घर बगरे परिवार। एहू नहीं जानस? दुनों ला बता तैं। वो दे खड़े हे, देखो ओकर दूल्हा। वो तो बिजली खंभा हे अंधरा। अरे, हर गांव में, हर 100 कदम के दूरी में एक एक बिजली खंभा लगे हे भैया। अच्छा। अरे, उही तो ओकर दूल्हा हे जी। वो ओकर दूल्हा हे। हाँ। अच्छा, घर घर बगरे परिवार काय रे? वहू नहीं जानस? हाँ। ये देख, हमरे घर में लगे हे। एक, दो, तीन, चार, पाँच। इही ताय ओकर परिवार जी। अइसे? का? सही बात हे मुकेश, जब तक के खंभा से हम कनेक्शन नहीं खींचबो अपन घर में, हाँ भैया। है नहीं, जब तक के हमर घर अंधियार रही, रही। अगर कनेक्शन खींच लेबो, हाँ। हमर घर उजाला हो जाही। उजाला हो जाही भैया। सही बात हे मुकेश, तो लाइट के बात हे, मस्त सुनता के बात बताएस तैं हा। हाँ भैया। सुनत हस मुकेश? हाँ। मस्त अब दुनों भाई एकर मन से नमन भजन ले लेथन मोर भाई। हाँ भैया, ले चल, ठीक हे। सुनत हस मुकेश? हाँ। माँ जगदम्बा के सुघर मन के जयकारा लगा ले मुकेश। हाँ भैया। बोल दे दुर्गा मैया की जय। कौने बोलावे सगा जिंदा मोहन हो मोला, कौने बोलावे सगा जिंदा जी हरे। कौने बोलावे सगा जिंदा मोहन हो मोला, कौने बोलावे सगा जिंदा जी हरे। अजी कुछ बाबा लाम हरे। हरि हरि हरे। वाह भैया। कुछ बाबा लाम हरे। सैतना भाचा। सैतना भाचा। गोरगुंडा सगा गोरगुंडा। गोरगुंडा सगा गोरगुंडा। गोरगुंडा सगा गोरगुंडा। ये बाबा के, बाबा के बने के, बाबा के बने के। तेरे को को रानी, तेरे को को। तेरे को को रानी, तेरे को को। तेरे को को रानी, तेरे को को। नरिया वाली पकड़ा। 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 अहो दिना मोहना गा भैया, अहो दिना बसनाई रे, अहो दिना मोहना गा भैया, अहो दिना बसनाई रे, अहो दिना मोहना गा, अहो दिना बसनाई, अहो दिना मोहना गा भैया, अहो दिना बसनाई रे। अरे। मुकेश। हाँ भैया। ये घर के काम करइया ला बला ना मोर भाई। सुनत हस भैया? हाँ। ये घर के काम बुता करइया मोर से नइ आय भैया। अच्छा। एला तहीं बला ना। अइसे? हाँ। चल ठीक हे भाई, मैं बला। ले चल। आवत हे, आवत हे, आवत हे, वो दे आवत हे। आवत हे। आवत हे, लोटा म पानी ला बोही के वही दे आवत हे, वही दे आवत हे, वही दे आवत हे, ओ लोटा म पानी ला बोही के वही दे आवत हे, वही दे आवत हे, वही दे आवत हे, ओ लोटा म पानी ला बोही के वही दे आवत हे। ले आओ। रेंगा ले, रेंगा ले, रेंगा ले, रेंगा ले। भवसागर नदी। ओहो। लगतिया पार, भवसागर नदी, लगतिया पार। भवसागर नदिया लगथे अपार, भवसागर नदिया लगथे अपार, भवसागर नदिया लगथे अपार। भवसागर नदिया लगथे अपार, भवसागर नदिया लगथे अपार, भवसागर नदिया लगथे अपार। चल संगवारी, मोला मोर भैया बला रहिसे कि आ मेरे मुकेश, हमर गांव नाचा होथे, दोनों भाई देखे जाबो कहिके। आज भैया घर जाओ। ये दे भैया मन के घर में आ गया। अब भैया चिल्लाओ, ए भैया नहीं आस का गा? अरे कोन अस रे? अरे मैं तो छोटे भाई तांव जी। अरे छोटे बड़े पहचान नहीं है बाबू, जैसे आए तैसे ते वापस चले जा, मोर को दरवाजा खोले के समय नहीं है। अतका व्यस्त हो गे चुचरू हा, भाई बर दरवाजा खोले के समय नहीं है। अरे मैं तो छोटे भाई तो शुभ चिंतक तांव जी। देख ले, यहू आदमी दरवाजा में डाले है अउ दरवाजा में आके चिल्लाथे, हो सकथे कहूँ इमरजेंसी काम होही। ओखर ले दरवाजा ला खोल के देखना चाहिए। अरे दरवाजा ला खोलत हंव बाबू, दरवाजा कले हट के रबे। अरे बिल्कुल हट के हंव, तैं खोल। हट दे, हट ना। हाँ, हाँ। ए भैया। ओए। कैसे तोर कपाट के चारों ठन गुजर फेंका गे जी? अरे कैसे करो, जल्दबाजी में लोकल बना है कपाट ला। भैया। ओए। खड़ा हो ना गा। पाँव परत हंव भैया। हाँ, हाँ। ओ भाई के पाँव परथे रे। त कैसे परथे गा? हाँ? कैसे परथे? दुनिया ऐसे करथे, पाँव परत हंव भैया। खुशी रहा भाई। हाँ, मैं तो पाँव परत हंव। पाँव परत हंव। अरे, खुशी रहा भाई, खुशी रहा। बहुत दिन के बाद में आस मुकेश। कैसे करबे भैया? घर में काम बुता के मारे नहीं ओसरत रहिसे। सही बात है। ए भैया। ओए। मैं ह पहिली तोर घर में आवंव। हाँ। दूरिहा ले तुंहर घर लइका मन देखे। सही बात है। कका आगे, कका आगे, कहिके दौड़ा जा, चाप ले पोटा। काबर कि खऊ खजाना लाथे कहिके। लाथे कहिके। हाँ। आज कैसे सुन्ना सुन्ना लगत घर ह जी? सुनत हस मुकेश? हाँ। तैं लइका मन के बात करते मुकेश। हाँ भैया। लइका मन हाई स्कूल गे हे पढ़े बर। ऐसे का? हाँ। एक नंबर बात भैया, लइका मन ला पढ़ाना लिखाना एकदम जरूरी है। ए भैया। ओए। मैं पहिली तोर घर में आंव। हाँ। एकदम साफ सुथरा चिकन चानन दिखे घर तो। सही बात है। आज कैसे देखथों मैं, हाँ जी? हाँ। ये मेर कचरा। अच्छा। वो मेर कचरा। हाँ। ये हाथ कचरा, वो हाथ कचरा। एक घाव खो या तीन घाव, चार घाव खा ले बाबू, लेकिन ये कचरा के बात तैं झन बोल। अरे ऐसे का है कचरा मा? कचरा के बात तैं नइ जानस भाई, कचरा के बात ला मैं जानहूँ। अरे तैं बताबे तब महूँ जानहूँ। अरे सुनत हस? हाँ। तोर भौजी जानथस? ले, मोर भौजी मैं नहीं जानूँ, दूसर थोरे जानहूँ। तोर भौजी ला आज 15 दिन हो गे, गे अपन मइके में। हाँ। अभी तक के दर्शन नहीं है बाबू। अउ आज तक कचरा के बात करथस। का हो गे भैया? भौजी मइके गे हे। अच्छा। आही बिचारी हा। कोन हा? भौजी हा। तैं सोचत होबे कि भौजी आही त भैया रख लिही कहिके। अरे त कैसे नहीं रखबे जी? पानी वाले बेटा हंव बाबू मैं हा। हाँ। आ जही। हाँ। आके कहूँ दरवाजा म पाँव रख दे। हाँ। दरवाजा में चढ़न दौरे में। कहाँ रेहे रे चुचरू लमसेना, ओखर पाछू पाछू कुकुर अस लूट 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 दौड़। अरे हाँ, देख ले बेटा। और हाँ, अरे चल चल, गजब देखेन तोरा। अरे चल चल बाबू। अरे चल जा। हाँ, देख लेबे। चल बहिनी, घर डहर जाओ, का बात? आज घर ले निकले 15 दिन हो गे हो, अउ जाहूँ त गाड़ी दी। चल ले, चल घर डहर जावा, हाँ। आ तू धोती के किनारी मा रइहा बांध के, तू धोती के किनारी मा रइहा बांध के। बाबा, बाबा, जाई, बाबा, बाबा, जाई। तो लुगरा के अचरा मा मैं रइहा बांध के, तो लुगरा के अचरा मा मैं रइहा बांध के, तोर खोपा मुंदरा रइहा बांध के, तोर खोपा मुंदरा रइहा बांध के। आई, घर में नहीं गया का? देख, अभीच मैं एक ठन बीमारी हटा हूँ, अउ कोन मेर ले दूसरइया बीमारी आके झपात हे। आई, मैं तो कपाट ला खोल लो। अरे कोन आदमी तो मोला समझ नहीं आत हे, जैसे ये है तैसे वापस चले जा। लगथे बहिनी गुस्सा के मारे नहीं खोला, जा कोई दूसरा, हाँ। बाप रे, तो बाप रे, तो खुशी के बात, 15 दिन में अभी आ खड़ा होत हस, अउ बाप रे, तो कसस रे, जैसे आते से मोर घर से बाइज्जत निकल लेते हैं। नहीं, पर बाप रे, कहा था? अभी तोला पाँव परे ल ओसरत हे, 15 दिन ले तोर मइके में रहे त तोला समय नहीं मिलिस, तोला सुरता नहीं आइस हवे। कैसे? हाँ? अउ अभी आज पाँव परत हस, तोर सकल देखा दे दुआरी में। कैसे आज ते खा ले? निकल जा। ये दाई वो, कल लात ले मारत आई। अउ सब बने बने हो? अच्छा, सब बने बने। एला ओतका दिन ले टाइम नहीं मिलिस बने बने पूछे बर। अउ अभी आ खड़ा होके पूछत हस रे। एहो। का हो? चल ना, तोर बर जलेबी लाए, भीतरी में खाबो। अच्छा, मोर बर जलेबी लाए? का? हाँ, भीतरी में बैठ के खाबो। भौजी भैया बर जलेबी लाए हे, दुनों झन कुरिया में बैठ के गांठ गांठ खाही, अउ ओकर रसा चुचवाही, तेला मैं चाटहूँ। मैं सोचत हूँ रे भाई। कैसे? मैं हा जलेबी लाए हूँ, जलेबी खवाहूँ। हाँ? मोर आदमी हा मोला राखी बीच बीच में गोठिया के ऐसे कहत होबे। हाँ? मैं वैसा रखने वाला आदमी नो हूँ। जैसे है तैसे ते अपन मइके। नहीं, बैठा के तो, बैठा के का? हाँ। नहीं तो। मैं बैठा के हूँ। नहीं, कहीं मंद दारू पिए होबे, दारू गंजा सुन। ए, मंद में होते ना, मतलब ये बता दे, हाँ। पीबे नहीं तो हुआ। कोन ह पिए हे? के पिए हे? अरे, जैसे आते से निकल तो मोर घर ले। आज तो रखबे नहीं करा मैं, हाँ। रखबे? कोन ह? ते हो। मैं, हाँ। हाँ। अरे, नीला। निकल, निकल ते, हाँ। तुरंत निकल। ठूस ठूस मारत हे। ते भाई ये ठूस ठूस छुआत हे। अउ भाई गाड़ी आथे त ना चला। नहीं रख। ते मोर सामने से तो सकल हटा भाई। नहीं रख। अरे हाँ, नहीं रखो। नहीं रख, मत रख। मऊ बानी वाले बेटे को मत रख। क्या चाहते हैं? हाँ। तो सकल मत देखो मैं, चल जा। तुरंत जाते हैं। जाए बर तो जाहूँ बहिनी। फेर देख, एखर बिहाती बाई हे, अइसे खखोरी में लुगरा चपक के नइ आए हो, हाँ? त देख तो कइसे टूरी भाग के आथे, त एको झन लोग लइका धर के नइ आतिस। अइसे कहिके गाँव के मन कही, त काबर लइका छोड़ू एखर हो? आ जा बेटा। लइका मोर लइका भाई। अरे लइका मोरे वो। आ बेटा, आ, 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 आ। जाबो तो बना है। आ बेटा, आ रे। हाँ। ए भैया। आ रे। ए भौजी। काय बाबू? का दना दना ऐसा कूटत हवा? ए दाई, तोला का बताहूँ बाबू? काय भौजी? ए दिन 15 दिन का हम लइके ले। आए था। तहाँ ले आवा साथ तो भैया भक्का भक, भक्का भक गरुआ का कूटत हो कहाँ? तोला वो? हाँ। हाँ। काबर एक ठन गाँव गई, ऐसी गपन लइका धर के भागत हे बाबू। बने कर, ए, भाग, जा, तोर लइका, जा, धर के भाग जा, तोर। जा, जा। ए रे। काय? ए बता रे बाबू। हाँ। जब ये लइका ला हाँ। छोड़ के चल दे तोर भौजी हो। गे रिहिसे। आय नहीं? हाँ। तोर भौजी हा लइका छोड़ के चल दे रिहिसे। हाँ। ए लइका ला कइसे नहीं के नहवाओं मैं हा। हाँ भैया। कइसे नहीं के खवाओं। खवाए भैया। अउ कइसे नहीं के पियाओं। देखा क्या? ए भैया, काला पियाइस होही, तुही मन सोच सकथो। काला पियाइस होही हो। अरे बस करो ए। पानी पसिया पिया हे। पानी पसिया पिया हे? हाँ। अइसे का? लइका काखर हे? लइका तोरे भैया। लइका मोरे भाई। लइका तोरे। ए बाबू। काय भौजी? 10-10 मिनट ले ओदरा बोहे हवं गा। हाँ भौजी, बोहे रेहेस, मैं देखे रेहेंव वो। हे ना? हाँ। त लइका काखर हे? लइका तोरे। त? लइका तोरे भौजी। ए! काय गा? तैं केकरा रेंगे बरोबर दूनों पार मत रेंगे, फेर बता देंव। कइसे? ए बता रे। हाँ। जब लइका पैदा होइस। होइस। लइका पैदा होइस त ओकर छट्ठी बर मैं रामायण रखे हंव। रखे रेहेस भैया। रामायण के साथे साथ में पंडित बुलाय। बुलवाय रेहेस। कहाँ से बुलाय पंडित पता हे? मोर सुरता भुला गे, पिए खाय रेहेंव। कर्रा नाला बैराज मा सुतिया पहाड़ से। हाँ भैया। सुतिया पहाड़ से पंडित बुलाय। हाँ। वो पंडित नाम धरिस। धरिस। काखर नाम से धरिस? अरे वो तोर नाम से धरिस। लइका काखर हे? लइका तोरे। लइका ए बाबू। काय भौजी? छोटे के बड़े करेंव गा। करे भौजी। सुघर नहवाएंव, खवाएंव, काजर पाउडर लगाएंव। हाँ भौजी। अंगरी धरा के वो लइका, लइका काखर हे? लइका तोरे भौजी। एखर मा लइका वाले होत हवे। ए भैया। कइसे रे? लइका तोर नोहय। अच्छा। भौजी। काय? लइका तोर नोहय। ए, त लइका काखर हे? लइका सरकारी हे। सरकारी होई? सरकारी होई। हक मारे छोड़ दे, तब बताहूँ। कइसे होई ते तो? नहीं, लइका के सरकारी होई। ए भौजी। काय? लइका अभी कहाँ हे? लइका अभी स्कूल गे। स्कूल काखर हे? सरकारी। अउ उहाँ आथे पढ़ाय मास्टर तेन ह? बहुत सरकारी हे। एकरे सेती लइका 4 के बजत ले सरकारी हे। अरे। सुनत हस भैया? हाँ। मस्त लइका ल हमन 9 बजे नहवा खोरवा के तैयार करके बिल्कुल। स्कूल भेजथन। भेजथन। भेजथन नहीं? हाँ। स्कूल सरकारी हे, मास्टर सरकारी हे, 4 के बजत ले लइका सरकारी। सही बात। जब छुट्टी हो घर में आही, हाँ। तब लइका तोरे, अब भौजी लइका तोरे। सही बात हे बाबू। सुनत हस मुकेश? हाँ। ये तो सही समय में आके तैं झगड़ा ला बचा देस मुकेश। हाँ भैया। लेकिन तोर भौजी ला समझा दे, अगर अउ चल दिही अपन मइके, तो अइसन 15 महीना दिन ले मत रुकही। हाँ भैया, सुनत हस भौजी? काय? बेटी माई ला माय मइके हा 2 दिन ले 4 दिन शोभा देथे भौजी। आज के बाद तैं जब भी मइके जाबे ना, 1-2 दिन में आ जाबे, है नहीं? सही बात हे बाबू। हाँ, ले चल। ये तो सही टाइम में आ गया हवा। चाय पानी पी ले, तहाँ चल। हाँ भौजी, ले बना, चल। ले बना। चल। भवसागर नदिया, ओहो। लगथे अपार। वही दे। सुनत हस बाबू? हाँ भौजी। अतिक बड़ समुंदर भरे हवे गा। हाँ भौजी। अब कतका लहरा देवत हे बाबू। सही बात हे। एकदम लहर लहर करत हे भौजी। अब तोला ए पार ले ओ पार जाना जरूरी हवे। एकदम जरूरी हे। है ना? हाँ। त तैं मोर संग में जाबे तब तैं पार होबे। हाँ, ले चल। ले चल। अरे साहेब। वाह, वाह। अब कोई के लगा दे बेड़ा पार। अरे साहेब, अब कोई के लगा दे बेड़ा पार साहेब। भवसागर नदिया। ओ साहेब, कोई के लगा दे भवसागर नदिया, लगा दे पार। नौका चलत हे, अइसे किनारा पार। सुनत हस बाबू? हाँ भौजी। ये दे लकठा म आगे हवन। हाँ। थोरकिन करे बाकी हवय। ले चल भौजी, चल, चल। चल। हाँ। अरे साहेब। सही बात हे। अब कोई के लगा दे बेड़ा पार साहेब। अरे साहेब, अब कोई के लगा दे बेड़ा पार साहेब। भवसागर नदिया लगा दे। ओ साहेब, कोई के लगा दे डोंगी भार गा, भवसागर नदिया लगा दे पार गा, भवसागर नदिया लगा दे पार। ओ साहेब, कोई के लगा दे डोंगी भार गा, भवसागर नदिया लगा दे पार गा, भवसागर नदिया लगा दे पार, भवसागर नदिया लगा दे पार, भवसागर नदिया लगा दे पार। ए, सुनत हस वो? का ए? ए दे घर में रह रहा। हाँ। अब खाना बना के रखबे। मैं ह ना डोली डहर धान ला देख के आवत हंव। सही हे? हाँ। त ले जा।